संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मोर यूट्यूब चैनल में स्वागत है, ऑफिशियल कैलाश साहू। तो संगवारी हो, मोर ये दूसरा ब्लॉग हरे, तो आप मन मोर यूट्यूब चैनल में बने रहो। तो संगवारी हो, आज के जो मैच है शाम 6 बजे, वो मैच है सिविल 11 वर्सेस धाराशिव। तो आप मन वीडियो ला पूरा एंड तक देखो और बने रहो मोर यूट्यूब चैनल में। स्टेडियम के पूरा अभी साफ सफाई जारी है, आप मन ला दिखा देत हूँ कि अभी साफ सफाई चलत है। और माननीय हमर छत्तीसगढ़ शासन के मंत्री शिव कुमार डहरिया जी आने वाला है, ओकर आगमन है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी हमर बीच हवय सीवी 11 के कप्तान जी, तो ओकर से हमन बात करना चाहथन कि आप मन अपन मैच के बारे में बताओ कि आज कैसे आप मन ला लगिस मैच खेले हो त। आज हमन पहली बार फ्लड नाइट खेलत हन यहाँ, जो ट्रॉफी होथे तेन में पहला मैच आज हमर मन के। बहुत मजा आथे मैच खेले में, बहुत ही अच्छा ग्राउंड है, बहुत ही अच्छा व्यवस्था है यहाँ और बहुत ही अच्छा मतलब नज़ारा लगथे कि लगथे कुछ इंटरनेशनल टाइप के मैच खेलत हन हमन यहाँ। तो यहाँ भी इंटरनेशनल, मतलब समझ जाओ कि इंटरनेशनली मैच होवत हे हमर, पहली बार बलौदाबाजार में अतेक रंगारंग मैच होवत हे। तो संगवारी हो, हमर बीच अभी धाराशिव के कप्तान हवय, ओकर से हमन बात करत हन। ओमन आज मैच जीत चुके हैं, तो कप्तान जी से हमन बात करना चाहत हन। अपन बताओ अपन टीम के बारे में। जी, हमर टीम 1995 से खेलत आत हे और काफ़ी अनुभव के खिलाड़ी मन एमा भरे हे। साथ ही मोर उप कप्तान किरण कुमार यादव जी, जो हमर टीम ला बहुत सपोर्ट करथे, और हमर खिलाड़ी जो बहुत सपोर्ट करके बॉलिंग, बैटिंग और खास करके योगेश जो गेंदबाजी में अच्छा प्रदर्शन करके मैच जिताए। तो आप मन आज मैच जीते हो तो ओकर खुशी कतना है आप मन? बहुत ज़्यादा। यहाँ आए के पहली हमन ला बहुत खुशी रहिस हे और जीत गेन त अउ डबल खुशी हो गे हमन ला। तो आप मन बने रहो, आप मन ला पल पल के खबर मैं देते रइहूँ और ये चैनल आप मन सब्सक्राइब करके रखे रहो, काबर कि आप मन ला नया नया वीडियो आप मन ला देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।